पलंग के अलमारी में ना किस्ता बादाम हटे तू खा ली हां हम खा ले खा ली ना कौनो दिक्कत कैसन होला हां खा ली खा ली खा ली खा ली तू भाई गोड़ गोड़ मोदे किस्ता बादाम खाइबू किस्ता बादाम मर गेल तू किस्ता बादाम तू अरे मर गेली दादा होता बोले भैया चुप रह ए मई होता कंट्रोल तो चल डर लगता रे हां देखो तू खाली हमारा फेर में काहे रहलू मने ऐसे काहे करतानी रो बताई रो प्यार दुलार करे के चाहिए। अरे घर में हम ढुकल रही काम धंधा ना करी हम मान ले कि जादी हमार फैमिली करीब बात का रहुआ हमार पति है तो पति के प्यार तो दी माने कि पति के प्यार तो हके मिलत नहीं है ना माने कि तोहर में हम सटले रही का हम सही कइल बा कहल बा पैसा बा तो सब कुछ बा घर में माई बिया आखिर हमरा में का कमी बा कि रहुआ ऐसे करतानी का करता नहीं तारा के नोचत नहीं हम हैं केहू बोलता घर में तारा के अरे बोली तो हमारा सब बताइए माँ ये भौजाई बहन नहीं की सर ना जी ओ कुल के नहीं की हम बात कहत हम और प्यार पावल चाहतानी रहुआ अरे कैसन तोहरा के हम प्यार दें हैं सब तो प्यार देते बनी माने कि काम धंधा ना करे जाई हमके बुझाता कि सब कोई तीती के काला में पड़ जाता नहीं काम पर ध्यान देले रहिए घर के काहे जी रहुआ समझे नहीं ना अभी रहुआ घरे रहे के चाहिए तो रहुआ काम पे जाता नहीं बुझाता ना दीदी जी के एकदम कान भर देले बड़ी देखो ना घोंसिए ले आइल हो ना बचावा तो झरल हो ना आई ना के बकरिया के झाड़ के दे दी तो हमारे जिम्मा छोड़ देवेला सन का करे ही तू कामे रह गेलो हमारा करे के का करत रे माई का हमरा देखो तो जिंदगी में का लिखल बई कुल बे हम कर देतनी तू करबी तोर पढ़ल लिख टाइम में लिखे तो पढ़ लिखे का जानत रे माई तोहनी के का देख के ना बियाह करेलसन भैया के ठीक ना ये अब तो आइल बड़ी ना एगो का होकर बियाह भइल बउए का कहला सोनमी के भाई भैया के ओकर भौजाई के नु मार सोना के जंत रे हां करे रे कान में के मंटी के इतना बढ़िया बढ़िया 12 थान गहना मिलल बा आ एकर एगो तो छुछुन स्टीलियो के गिल्टिल के एकर बाप हमरा के फुसला देहलस जानली हम भले पढ़ल लिखल ना लेकिन दिमाग के तेज रहली के बाप हमर फेल कर देलस दिमाग जानली एकर बात से ना हमरा के बाप के बात से लागत रही कि 2 नंबर के एकदम बात कोई के हमरा के फंसा देहलस हम तनी कोई घर कहत रही कि ए माई देखना एहनी के लागत ना के कुछ नहीं के तो कहत से ना अरे ओका घर में का रही रे हमरा मिस्री के बतासा के पानी पियोला सु का जूरी आटी लेकिन हम का कोई नती मारा करे ओकरा से के बियाह शादी हो माई मम्मी जी कनी के खाना का बनी जहर बना दा खा के मर जाई का भइल मम्मी जी रोवा काहे से बोलतानी काहे बोलतनी नी करवा कइले बड़ ओइसे बोलतनी बताई जा रो सब ऐसे करे लगनी जा एक तो ए भौजी कुछ करत नहीं जा ठीक ना जैसे तार लू लक्षण बा ना वैसे रे बोलत आदमी बताई बड़ ढेर तू करे वाला काला की मरद ठीक नहीं के तो परिवार ठीक रही तो संभाल ली जोर एक पछाई पर जी जो पढ़ लिख ठीक तारा जीवन का काम नहीं के हो हां हम घास बना झाड़ा जल्दी हम मुए तो नाती नक बुल्ला लगा के चलता लो है नक बुल्ला धक तू खोई दे खोल जल्दी नक बुला बुल्ला खोल हटा यहाँ तो बाप के घर है तो कोनो कुछ पहली ना देखो सबको मोजे दे ही जल्दी झाड़ के बकरी के डाल अब जाके कपड़ा में खींच आ गहूं धोए के बस समझ गेली मारा मेरे से बेड़ा हो जीबू फट छनी मम्मी जी हम सारा काम कर दे मगर रउआई से हमसे मत बात करी मैं हमार का दोस्त बा हम गरीब बानी त में कौन हमार काहे नहीं है कि काहे नहीं किचल समझत बाप रे बाप बताओ इतना अरमान रहे कि देवर जी की शादी कइल छी न तो हई सामान मिली हौ सामान मिली पहले तो मेन अरमान हमारा है कि देवर जी के बुलेट मिली और वही बुलेट पे हम बैठ के आ जाए देवर जी संगे मार्केट में अभी पता के साइकिलियो ने हां बाबू जी हमके बुलावलू ह का हां रवा के बोलैनी ही रवा के कहत रहे न कि हमरे चाचा के लड़की से बियाह कर लें जी रवा ना सुननी ए भाभी तो हम का करी माई बाप जीवन करा दे तो करही के ना बा हो का करे के बाबू जी बताई ओ मुहावा नौकर सुघर बा कुछ देले बा ओस जी एगो टूटा मुटा पलंग के का से कर बाप भीख मांगवा दे देलस और कुछ देले बा तो भाभी हम करी तो का करी कुछ बताव तू खेत दियो करा के खेदी ना बाबू जी अगर खेदा नु तो जाके कोर्ट में केस कर दिनु तो पता चले कि आधा आधा के देवे के पड़ अरे तो पुलिस थाना हो पुलिस थाना हो जी तो ये भाभी जान तरी बाबू जी का करे के का मम्मी जी कहां पड़ी माई ये मम्मी जी माइयो को बुझात ना रहे ओकरा क देलक बियाह शादी देखी रवा के हम बता अब समझा दो माई के ठीक बा हां आवत रे मम्मी रुक जान तनी बाबू जी तना कहां होई आवत है का रे
बचिया काजी मम्मी जी का कहरी एकर बाप एगो करेक्टरो ना देलो से रे के हम तो कैसे दी? और चुप रह बियाह जी शादी तो कइले से देख के न करे के चाहिए। करेक्टर से खेत जोताला रो पग लगा रो भेजवा मारा गेल का मम्मी जी करेक्टर ना ट्रैक्टर कहल जाला। अरे उहे रे कहा जला चाम के जीभ हला पड़ा हमार बाबू रहन गिरवा के फोर व्हीलर त देबे कि न करे हाँ रे, चार गोड़ वाला के जेसीबी बाबू दे देला। दो ना हां तोर बाबू तो 4 गोड़ वाला देला ओकर बाप तो 2 गोड़ वाला ना साइकिल देलस की बैठा के कहीं बोले बतियावे के नहीं के कुछ सोचा जा। हाँ मम्मी जी को बात कही का हरे तोहनी कुछ दिमाग लगावो से हमन तो कुछ मोती मारा गइल ये बा। कही गो बात हमरा दिमाग में घुसल है का हरे तो के इतना पैसा चाहिए ना हां रो के हम चाहत नहीं हमार बेटा के भले तू से बियाह हो जा। ट्रैक्टर चाहिए ना खेत जोते खातिर हां हमके चाहिए बसो मिली बार जगह 12 चक्का हां बार चक्का हाँ तो वो चाहिए ना मम्मी जी तो कहीं को करे के पड़ी ओकरा के ना घरे में मार के खोन के गाड़ दे। अरे ना पुलिस पकड़ ले अरे मम्मी जी ए भौजी हमरा तो डर लागता। चुप रही रहो सिपाही आके पकड़ ले। अरे जाना तनी हम बचपन में क्या करत रही कितना घर में के बिलार जी मम्मी जी हंसी बरता कहे में बिलार मुंह मार मार के घर में ना गढ़ा खोन के गाड़ देते पुलिस नहीं होत पेरेटी कइले बली ना पुलिस नहीं आत हमके पकड़े तो यही से कहते मम्मी जी ना ओकरा के मुआ के गढ़ा खोन के आ घर में गाड़ दे छी। तो मीट बनाओ से मीट बने भी सब ना कुछ होई। मम्मी जी मीट ना कहल जाला ग्रुप बना दी ग्रुप ननद जी को बुला लेके सब करा के बुला लेके एकजुट हो जाए के तब खेल ओका के तनी प्यार मोहब्बत वाला बात करो हाँ, एकदम। ए मई हम जाता नहीं हमार बात ना जी ना ना रो बाद में आई हम जब समझा अरे समझा देता नहीं मरद ना हम जाए ठीक है देख अब इधर उधर बात नहीं चला के चाहिए तो ना, ना, जानत नहीं कि भाभी, हमरा के देख लिए माई के मरल मुंह देखबे अगर कौन गड़बड़ाई तो मम्मी जी एकरा से बड़ ऑप्शन कोनो नहीं के ठीक बा ना ना ठीक गोली बउआ जी ना चली बाप पीछे रे से एकरा हमनी हमरा धीरे धीरे आइला चलल सुनो जी, घर चल। में एकदम हमारे घर में कुल अच्छा नहीं उठे मम्मी जी एकदम उठे उठे चल हम एकदम चल। खाए पिए ना बोल न हो गइल बड़े दादा भले बलम मोरे करिए बाड़े बसल दिल के भीतरी बाड़े ओ लक्ष्मी चल जली दादा झाड़ू ना लगावे के कनिया तबियत ठीक नहीं खे लागत हो हो मम्मी राती में बुखार हो गई रहला हाय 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 मगर डरे रहुआ से कुछ ना कनिए कि रहुआ चाहे तो कनिया देख बुद्धि मराग रहे का करबू भगवान बुद्धि को हेरवा देवेलन आ को मिला देवेलन टाइम पर ना मिलावेलन तब टाइम आ गइल बटे जा कनिया तू आराम कर हम झाड़ू लगा दे तनी मम्मी जी हम कह लेते अरे दुल्हन तू काय कर दे हम बने जी मम्मी जी हम लगा दे हम लगा दे हमर कुती और हमर सास मम्मी जी के इतना मोती कैसे बताओ ये भगवान ऐसे ही हमार परिवार बना के रखी बैठ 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 मम्मी जी कोनो बात ना हम झाड़ू लगा देते ना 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 कनिया देखो है कोमल हाथ बटे मान तनी हां एगो बात सुनो हम लगा नरम नरम हाथ से तू काहे के मतलब करबो कुछ हमनी बैल जानू हमनी कल का मम्मी जी हां इतना काम करे खातिर बटला ही बनी जा 3 आदमी बाटे अब बूची जी कहां गल बर्तन नहीं धो देती के बूची जी कहां भी है बचिया अब बर्तन धो दे अरे भौजी के तबीयत खराब है जाके मतलब सुनो ना हमरे पलंग के अलमारी में ना किस्ता बादाम हटे तू खा ली हां हम खा ले खा ली ना कौनो दिक्कत कैसन होला हां खा ली का करते खा ली खा ली तू गोड़ गोड़ मोदे किस्ता बादाम खाइबू किस्ता बादाम बर्गर खाइबू किस्ता बादाम तू अरे और के लिए दादा चुप रही ए मई डर लगता रे भाई मम्मी जी चुप रही जी अगर बगल कोई जानी ना मत कर रोल बोला एकर गाड़ी क्यों भागना में ना मम्मी जी हमार बात सुनी जा घर में अगना में गढ़ा खोने का तैयारी करी जा ओकरा में करके भट दे के भट के का कहल जी कर गए फोन करके कि राती के केन कहां भाग गई तो अभी फरवरी ले बता फरवरी कैसे जानी ना कोई के नहीं जाना है कि कोई के नहीं दो झूठो के ना जी जल्दी जल्दी हां झूठो के नरी पानी गिरता से मैं आंख में चल जाइए नहीं चल मैं उठाओ अरे दादा अब जाके तनी करेजा के हमरा तसल्ली मिलल हटे हाय भगवान कहां ले मम्मी जी अब बबुआ जी के ना हमारा पसंद से अब शादी होगी
ठीक बा भौजी कहाँ तना पैसा बहुत मिली सुकून मिलल हो अब की हाल देखो भैया के बहुत धूमधाम से शादी कल जाई आ कम से कम हमरा के डर दू लागत चाका है, बुलेट देखा देखा ना ये हाथी ने सही ले ले बा डेरा तक खाली शरीरिए हाथी भर के बा करे जा हेत्ती को भाई यहाँ के ठीक बा अब हमार दिमाग डिस्टर्ब मत करी जा हमको कुछ काम कर दे जा मेरा आरुने डेरा कर रे माई भैया तू जो भाग हट ना अब दूसर बियाह हो जी ना और ये बढ़िया लड़की से बियाह करो मार दही जो मिली काहे चिंता कर सूट बूट कुल ठीक मिल बा जाई माई मामा का फोन मत करिए ना तब हाला मर्जी रे माई उनकी मौत बताई कि नहीं खे को ठीक बा, माई। कोई होने यार भतार लेके हम जाता नहीं काम पर निकल जाए हां तू जो उन्हीं 2-4 दिन रही है काम अपन कर लिए ओ तो का करी रही है जाऊं जाल दादा खत्म हो गई अब लड़का के बढ़िया घर में बियाह करो